लेबे, तैं बेच देत होइबे। मैं नहीं बेचों, समझे ना? उसने बात मत करे कर, मैं चाउर ला हरगिज नहीं बेचों। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। माना डौकी ल काकर घर के रे, धर तो मोर गोला लगा झाड़े ला। ये कैसे तोर डौका हे वो? दू झन डौकी लड़ाई होत हन, बीच में कैसे आ जाथे खोरवा पोन? बेकार है भैया, मैं तो टूट गया। चल गा भैया, तहूँ अच्छा लगे। भौजी ल कोन लाइन मारही, डोकरी हो गे तेला? अरे, ओ मन लाइन नी मारे गा, ई हे बाबा लाइन मारथे जाने। ओकरे बर एकर संग म बॉडीगार्ड बन के जाए बर लागथे। मचकत रेंगे गली रस्ता म वो, लिच लिच डोले कनिहा। दाई, कतका मारिस रे वो। बाहर निकल रे। साला मोर घरवाली मारे तैं, काकर मजाल रे। देखा ना जी, कतका तार मारिस हे मोला। देख तो डौकी हे, मोर डौकी का करे हे तेला। दादा। गोठिया खास। दादा। अब बन गे तैं आ गे त, मैं तो इतना फोन लगइया रहे हँव। एक ठन गाना ट्रेंडिंग में चलत हे। का गाना हे? सुनाओं? हाँ। अम बातिया, अम में भूत, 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 भूत। आओ भैया, कहाँ गे रहा गा? तोर आँखी फूट गे हे, देखत नहीं हस, कहाँ गे रहेन, तेला काट ला धरे हन हमन। त मैं प्रेम से गोठियात हँव, प्रेम से गोठिया ना। मैं तो प्रेम से गोठियात हँव। अच्छा, राशन कार्ड डुप्लीकेट कराए गे रहा? डुप्लीकेट करवाए नहीं गा, सोसाइटी गे रहेन चउर ले हे। अउ सोसाइटी वाला ह चउर ला बेचथे, कउस लागत हे। देत नहीं हे, 2 महीना हो गे ना चउर ला। तभी नहीं पाया तुमन? नहीं पाए हन। हमन तो पाए हन गा। दादा। त रात दोनों झन कैसे गे रहा का? समझ नहीं पात हँव। अरे, मोर अंगूठा नहीं लगे, तेकरे अंगूठा लगथे। तहा गा, भैया, तैच जाथे। अब तोर अंगूठा नहीं लगे कहत हस, हाँ? त भौजी जाने से त पता हे, भौजी संग म का करे गे हस तौती? अरे, ए ह जाथे ना, त लाइन मारथे। मचकत रेंगे गली रस्ता म वो, लिच लिच चल गा भैया, तहूँ अच्छा लगे। भौजी ल कोन लाइन मारही, डोकरी हो गे तेला? अरे, ओ मन लाइन नहीं मारे गा, ई हे बाबा लाइन मारथे जाने। ओकरे बर एकर संग म बॉडीगार्ड बन के जाए बर लागथे। हे मोर धमाका गदर माचे वो तोला हाँ जी, भैया कहते सही बात हे। एला जाना नहीं जी, मैं लाइन मार रही हूँ जी। लाइन तो मारथे गा। ए, सही हे। सही हे, चल तो भाग। तोरा में बिगड़ा, भाग, भाग। अरे, तू भाग। लाइन मार रही हो का था? लाइन मार रही हो का था मोला? चल भाग। नोनी, कहाँ से रे? एती तो हाँ जी। तैं नोनी हस? नोनी, नोनी कहा था? चार्जिंग चघाय रिस मोबाइल ला। हो पइस तहाँ के पता नहीं कती दी गिस हे, रील वीडियो बनाए गिस होही। दादा, रील वीडियो? तोरे सब हे, है ना, ओला छूट दे के रखे हस। अब रुक, ओकर शादी करल परही। कती गिस रे? पता नहीं। भाई के ओला हटावा तो। सुना ना मोर गोठ ला। का होगे? ओ हमर रिश्तेदार मन है। एक झन विधायक बने हे, घर पाए हे ओमन। तू कछु बन जावन, हमू मन घर पाबो। अरे बाप रे, ये तो डौका त बने हव का बना? कुछ बन जावा करत हस। हव का बना, बता ना। होशियारी मारत हस। कती गे हे टूरी बता तो, खोज के हाँ ओला। कोन जाने, ओती जावा खोज लहा। हाँ चल, मैं आत खोज के रुकबे। रोका, रोका, रोका रे, रोका रे। एक ब्रेक ला बनवात बनवात थक गए भाई, लेकिन सारा ब्रेक है ना बिगड़ी जात हे। चल जाबो आमा खाए अब। चलिन ता। कति आंत के बड़े बड़े होए रे। ओ देख, देख, ओ देख। ओती के बड़े बड़े हो गए हे। ता। चल जाबो, नून मिर्चा धरे हा? नहीं धरे हम जा। हाँ। कैसे रहता तो बात मांगा, अभी कैसे आ गए? अभी मोर बाबू घर बनी है, ओकरे बाए हवा। मोर रील बना दी का? तैं रील बना के टूरी रील बना के फेमस हो जाबे। की फेमस हो जाबे का? तैं वीडियो हाँ, हो जा, हाँ। सोझे इसने मनसे मन हो जात हे, त मैं कैसे नहीं होई? हीरोइन हूँ मैं तो। की फेमस हो जाबे का? ता, धरे दे, चल। चल तो जाबो ता, लोकेशन अच्छा से देखबो। चल ता। चा। मैं यहाँ से रील बना के जाबो, आमा खाए। मैं साइकिल ले गा हूँ। जावा चलात हा साइकिल तुमन। ब्रेक ला देखबे हो। हाँ, हाँ। कोन डहर मा लेगत हस संगी, मोर मन ला भरमा के। कतका टाइम हुए मोला खड़े करा। रुक ना, ढंग के गाना नहीं मिलत हे। खड़ महूँ रहे वो, खड़ तहूँ रहे, खड़ तहूँ रहे। ते गाना बनाओ का? ट्रेंडिंग में है त बनाबे, झन बनाबे, इसने रही त। इंस्टाग्राम म रील बना ले, संग म फोटो खिंचा ले। ए, ठीक है, चल। अच्छा, अच्छा। बढ़िया फिल्टर लगाबे, बता देथंव तोला। हाँ, हाँ। चल। रहा ना अभी ऐसे करके लाहूँ कि? हाँ, ऐसे ऐसे करके लाबे बढ़िया। अच्छा से बनाबे अउ बिगाड़बे वो मत। चल। धर देख अब। दे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, एक नंबर के बनाए हस। बढ़िया है ना? ददा, तो मोर बाबू ए काय? कोन हा? ओ दे आथे ते हा। ए, रहन दे ना, ओ तो वीडियो देखत हे। झाड़ही ता? झाड़ही? का झाड़ही? अब वीडियो बना। अब तू गया बेटा, अब तू गया। देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख, क्योंकि मैं बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था। हेलो। वाह बेटी वाह, बढ़िया करत हस, सुनसान मा आके तैं नहीं मेरा। ना बाबू, रील बनाए रहेन। ए, कोन ए त? ए, मोर कैमरामैन ए। दे, तोरो रील बना दहां, चला गा। का नाम हे एकर? मैं बताहूँ ना, का नाम हे तेला बताऊँ। झोलटू राम ए। आज कैमरामैन बनाए हस, कल दोस्ती बनाबे, तब बाद में एकरे चक्कर में तैं मोला छोड़ के जात हस कि घर ले निकलबे। ए, साला हट। दे मोर बेटी के मोबाइल। निकल। तहूँ चल घर चल। अभी लकड़ी फोरइया नइ आत हे कहत हंव। कतका बेर आही ए हा? अतके बेर म लकड़ी फोरे आत हा? आधा दिहाड़ी दिहा, फोरा जल्दी। मैं लकड़ी फोरइया नइ आंव काकी, मैं तोर बेटा के मुंह ला फोरहां मैं हा। दादा। काबर? तोर बेटा हा मोर बेटी रील बनाथे, त तोर बेटा मोबाइल धर के एती एती करत हे। अउ का करे ये बता तो तू हा। त बढ़िया तो आय गा, आजकल कैमरामैन नइ मिलय, त मोर बेटा ह कैमरामैन बने हे। तोरे तो बेटी ह फोन कर करके बलाथे। मोर बेटी नइ बलाय, तोर बेटा जाथे। दिन ना, वही बलाथे। हेलो, हेलो कहत रथे। अब बलाथे तो। तू चेता दा नहीं, ठीक नहीं, बहुत दिन बिगड़ी बात ह। एक हो गे, दू हो गे, समझा समझात मैं थक गे मैं। नहीं, बस सही मुड़ी फोड़ दा, बतात मैं। मोर बेटा ल नहीं तो बेटी ल जा समझाबे दोती। बेटा तू समझा दे मोर बेटा ला फोन करके। जा, भाग। अउ गा काका, कहाँ गा? देखबे, एला झोटू राम सही बत्ती देत हंव। अजी, एला कछु मत कहा, ये एकदम रेंधिया हे जाना। मोला बड़े रेंधिया हे रे गाँव म। का कहे? कहाँ जात हस गा? चल तोर आँखी के इलाज करवाहूँ। अरे मोला का होय त गा? नइ दिखत हे तोला? खाए के बाद हमन वॉक म निकले हन तेहा, तोर कस थोड़ी हन, खा के हागे जाथन। देखा जी, मोर कुछु गलती नहीं, तभन मोला हे मारत हे, फेर मैं मारहां ना। मैं ह ते सकदार में, मोर एक गोड़ ठीक नहीं हे ते का रे? समझा, फेर दोनों गोड़ में तोला ना ऐसा अलगा अलगा के मारथन, अउ जादा हम, समझा। मुझे जाने दो। भाई को छोड़ दो जी, दाऊ भाई को छोड़ दो। जाने दो। मेरी माँ मेरा इंतजार कर रही है। हाँ जी, तू तो भारी वाला बत्ती दहां कके कहत रहा, आखिर में तुहरे बत्ती लग गे ना। मैं कहत रहेंव टूरा भारी झगड़हा हे कके, लेकिन मर जात रहा तू। अच्छा बनिस मारिस त, अउ बने मार रथिस। अरे, मैं ह ओला नी मारों कहेंव ते करे रे, फेर मार रथे ना त मर जाथिस, अउ मोर ऊपर केस भी हो जाथे जाने। भारी केस। ते खड़े खड़े देखत रहे, ते मार रथे ना, तोर ऊपर एक गुने घलो केस नी हो रथिस। एमन खड़े खड़े घलो तमाशा देखत रहे। हम तो तमाशा देखे आए हैं। त तमाशा देखत हस त 10 दे ना। मैं काबर 10 दहां? गई हाय। होशियारी मत मारत रहा। मत खावा, मत खावा कके तुहला कतका कहेन जी, लेकिन खातेच रहा। आखिर में पेचिस हो गे ना तुहला। चला डॉक्टर घर लेके जहां। का जानो वो सुख के बदला, दुख अतका मोला मिलही। कहाँ भौजी? आज मोला कइसे पूछत हा जी, तुहर भैया ल तो पूछ डारा। एला का गोठियाहां जी, गोठियाहां त गोड़ ल अलगा के मारथे। आज नी मारे जी, आज एकरे बत्ती लग गे हे, पूछा तो। हाँ। हाँ। कहाँ गा भैया? ओ, डॉक्टर कन जात हंव गा, ढिलढिला जात हे। का हो गे जी, ढिलढिला जात हे, का हो गे एला? अजी, पेचिस हो गे हे एला ना, त मैं डॉक्टर घर लेगत हूँ। अउ हमार घर बाथरूम नहीं है ना, त आने मन के खेत में जा जा के हागत हे। आने खेत में जा भाई, जान दही ना, गोड़ हाथ अटोर के मारही। एक टूटिस गे गोड़ हाथ हा। हाँ। ओकरे गोड़ में हाग दा। सुना ना। हाँ। यार, डॉक्टर का मत लेगा जी, मैं कहिहां त ठीक हो जाही। हाँ। हाँ, बता दो। देखा जी भौजी, कसनो पेचिस ना, 2-3 दिन तक छोड़बे नहीं कराए। समझा बात ला? हाँ। ओकर बर ना बड़े वाला पैम्पर्स आथे, 200-300 वाला, वही ले देवा, पहना देवा, त मस्त छुट्टी। तोरो पावर ह ज्यादा हो गे जी। ओ तेरी बहन की लग गई। उसने मारे हस, ओकर डाढ़ा वाढ़ा टूट जही ना, त बद्दी के बदनाम हो जही। त तुहला कोई कछु कहत रही, त मैं देखत रहा जी। देखत रहे, ओतना टाइम वो कहत रहिस, त कैसे देखत रहे? त तू तो अगुवाए रहा लड़े बा ओकरे जगह, त तुहर दम हे कि नहीं कह के मैं देखत रहेन। चल फिर ओकर घर के मन आ जाही। आ जाही त मोला का करही? चला। ये, रुका तो जी नोनी। का होगे भौजी? हाँ जी, तुहर भैया ल पेचिस धरे हे जी, एक ठी वीडियो बना दिहा तो इंस्टाग्राम में तुहर। काय वीडियो बनाहा जी मैं हा? अजी, मोर भैया ल पेचिस धरे हे, त दवाई माटी जानत होइहा, तेला बता देवा कके कह दिहा जी। चला, चला, इसने वीडियो सीडियो नहीं डाला मैं हा, उल्टा इंस्टाग्राम वाला मन मोला गाली दिही। त दुख दर्द ल नहीं समझे जी। त डॉक्टर कना लेगे ना जी। डॉक्टर कना ले जात हो जी, लेकिन न दवाई माटी तुहू बता दिहा त का हो जाही? तुहरे तो भैया हे। चल, चल, इमरजेंसी हे, जल्दी चल। लेवा, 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 डाल दिहा हे। हाँ, चला, हाँ, चला। त संगवारी हो, मोर भैया ला पेचिस हवय, आप मन दवाई माटी जानत हो, जल्दी मोला कमेंट करके बतावा। दे, कछु बनाए हस ओ? हाँ रे टूरा। काय? ओ फागू टूरी के संग का का बनात हस? वीडियो बनाथा तो, तभी ऐसे मोबाइल धरे लाग देथों का, वीडियो बनाथे हो, रील होता। ओकर दादा आ रहिस हे तनतनात। हाँ। लड़त रहिस हे। ओकर दादा आ रहिस त मैं सक गे। ओकर दाई आही त मैं नहीं सका। ओकर दाई ल का नहीं सकबे? मैं का, गाँव भर नहीं सका ओकर दाई ला। लड़ंकनी ने बहुत। हाँ। त हाँ, वो मैं कछु करे हूँ, खाली से मोबाइल तो बात धरे हूँ, कछु का कर रही? ना, हाँ, आज के बाद नहीं धरना, मत जाबे। वो फोन सोन करही त घलो झन उठाबे। हाँ, हो ले। ए टूरी अभी नहीं है, इसने मजा आ, आगे। कैसे मोला काबर बुलाए हस? अब बन गे तैं आ गे त, मैं तो इतना फोन लगइया रहे हँव। एक ठन गाना ट्रेंडिंग में चलत हे। का गाना हे? सुनाऊँ? हाँ। अम्मा बातिया, अम्मा में बूट, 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 बूट। अनना पाते ये, अपाती के खेत ना। अब मैं तो रील वानी बनाऊँ, तो जे रील बनाही न है, तेला बुला दा, तोर बाबू धरी मोबाइल ला जा, अब मैं धराऊँ। का का धरिस मोर बाबू हा? काबर नहीं धरस मोर मोबाइल ला? रील नहीं बनास मोर? देख बताऊँ, तोर बाबू को जा रील बनात रहेन। हाँ। मोला गोठियाइस। हाँ। मैं सहा डारे। अकेला मन है, मैं सहा ले जाने। हाँ। तोर बाबू का के जानथस? हाँ। घर चलिस, अब मोर दाई ल एक सपेटा सुनाए हवय। का के जानथस? हाँ। तुँहर बेटा ह मोर बेटी के रील बनात हे। कहूँ दिन तक भगा के ले जाही। मैं का भगाने वाला लग रहा है? मैं तो भगा ला हाँ। ओतके सुंदर हस तैं। तोरे तो एक से हवा रे। ए, कतका सुंदर हे समझे? ना, वो कहे गोठ का, हाँ, तोर बाबू उसने कही भगा ली हो, कही रंग रंग के, मोर दाई कतका मत सुनाइस हवय। तो 6-5 मिनट अब कहे तुमन के, अब मैं तुमन के 6-5 मिनट रहा हूँ। जा, तोर बाबू धरी मोबाइल जा, बोल के बे अब। उसे कहिस मोर बाबू, मैं घर जाके ओला बतात हूँ। का बताबे ओला? लगाबे दू चार खा। उसने बाबू तो मैं लगाथे मैं सीधा। मोला बड़े में कैसे लगा दहूँ? तोला लगा सकत हूँ भलुक। दादा। ज्यादा तब्बे ता। भुला जाना, इतके तो मोबाइल धरे, रील बनाए भुला गए रे, आज मारे दादा हंसते मोला। ना, ना, तई मोर रील बनाबे, मैं तोला का देत हँव, मैं मोर बाबू ल मैं समझा के आत हँव। जा समझा ओला, अउ समझी तहाँ लगाहाँ दू चार हमारे पहली ओला। दाई, कति हसव? दाई, निकल कति आ। अरे नहीं, ये तोर दाई हे, का बताबे? कहाँ गे दाई हा? कहूँ गे, नहीं जानत मैं। बुला ओला, मैं नहीं जाना। अरे का होगे बताबे, मोला बता, का होगे? ओ झोलटू राम घर पे का करे गे रहे? का गोठिया के आए हस, तेला बतात मोला। बढ़िया गोठिया के आए हँव, ठीक करे हँव। का बढ़िया गोठिया आए हस? तोर बेटी वायरल होत तेला देखे नहीं हस? अरे बेटी, तैं तो वायरल होत हस, लेकिन गाँव के मोला का कहत मैं जानहूँ वो, तैं का जानबे ओला? तो सिर्फ मोर दोस्त हे, मोर मोबाइल कैमरामैन हे ओहा। तोर का का गोठिया के आए हस? उसने गोठिया के लेके ओहा। तोर दोस्त हे, तैं जानत हस, लेकिन गाँव के का का कहत मोला तो पता हे। तैं नहीं गोठियाना रहिस उसने। दाई, मैं दाई ल देखबे बतात हँव, दाई वो। अरे नहीं, ये तोर दाई हे का साथ? कहाँ गिस हे? मैं का जानहूँ, तोर सुबह थारे गिस होती बा। दाई हो, दाई हो, चिल्लात हस। दुनों बेटी घुमाई तो है तुमन के। तहूँ जा घूम, तो दाई हो घुमा, जा। का का करी दारा तुमन दुनों, दुनों। जल्दी लाओ ना जी सरबत जी, मुड़ पिरात हे जी, चौर नहीं पाए ना तो। कैसे हो रसोठिन? दे दो अभी भा मोला चौर रांधे बा। संझा अंगत लेके आही मोर डौका। तुमन तो सोसाइटी ले आने हे का चौर? हमन पाए नहीं अन ओ, गे रहन सोसाइटी त पाए नहीं, सिरा गे रिसे। अरे बहनी, हमू मन नहीं पाए हन रे, त तोला कहाँ ल दहा मैं चौर, ले तो बता। मैं तो 2 महीना के नहीं पाए हों, सोसाइटी वाला लड़हा का के गे रहन त चौर नहीं हे का के कही दिस आखिर में उहूँ छा। भाई गे, जब भी कछु मांगे आथा त इसनेच कथस नहीं हे कके। त नीचे त कहाँ दहा तोला वो? मैं खुद खाए बर नहीं पात हों त। भारी हमन नहीं जानत हन तहाँ के। का जानत हस ते हा? कछु ल मांगे आ जाबे त नइचे नइचे कहत रथस। ना त तोल दहा त ते बढ़िया पतियाबे, अउ नी दहा तहाँ मैं इसने हो गेन, है ना? एक टाइम बर चाउर देबे त तोर चाउर नी सिरा जाए। हमर घर रथिस त दे डारथेन ओ, लेकिन हमन तो अभी ना पानी पसिया ल पी के जीबो अभी। चाउर ल लात होइबे त बेच देत होइबे। मैं नहीं बेचों, समझे ना? उसने बात मत करे कर, मैं चाउर ला हरगिज नहीं बेचों। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। मार ना डौकी ल, काकर घर के रे? धर तो मोर गोड़ ला झाड़े ला। अबे साले। ये कैसे तोर डौका हे वो? दू झन डौकी लड़ाई होत हन, बीच में कैसे आ जात खोरवा पोन? उसने मत कर, मोर डौका ल बता देत हों, नहीं तो ठीक नहीं होही। नहीं कही है वो, दोनों झन लड़ाई झगड़ा होत हन तो तोर डौका कैसे बीच में कूद देथे? ओ मोर डौका हे, बीच में कूदना ओकर अधिकार, समझे? मार ना रे झगड़िन डौकी ल, मार रे। हाँ, मारी डारा ना, मारी डारा, मोर डौका नहीं आते, दोनों डौकी डौका मोला मार डारा था। चुपचाप रह, तोर मुंह भारी चलत। देखा जा, जा दे, मोर डौका ल बलात हंव मैं, मोर डौका ल बलात हंव, देखबे अब कैसे होही तेला मैं बतात हंव मैं। जा रे, जा, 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 तोर डौका ल ले आन बे, जा। ज्यादा होशियारी मारत हस। हाँ जी, ओला रिस में तो हमन कतका मार डरेन जी, अउ ओकर डौका ल तो जानत हव, भारी गुस्सा वाला हे, अउ अभी अभी जेल ले छूट के आए हे, हमर नाम में केस वेस कर दिही त किसे करबो जी, बतावा ना। ददा, डौकी मैं गुनल छुए नहीं है ना, मोला मर, मोर नाम मत लेबे। भारी गोड़ ला अलगा अलगा के तुही तो मारे हा। केस फेस कर दिही त गए निपोर। हमन ला कुछु न कुछु उपाय करे बर लागही रे। त किसे करबो जी? तोला अकेला पाके मारे हे ना, चला ओकर डंडा नहीं टोड़ा और पीठ में ना बदल दी। चला ना जी, चला। चला। काकर मजा आ जो तोला छुई। अभी मजा आएगा ना भिड़ू। कतका मारिस हे वो। बाहर निकल रे। साला मोर घरवाली मारे ते काकर मजाल रे। देखा ना जी, कतका तार मारिस हे मोला। देख तो डौकी हे, मोर डौकी का करे हे तेला। गोठिया था। दादा। देख तो, तैं हमर मुड़ी मारे जा रे। मैं नहीं मारे आजी, मैं कसम से नहीं मारे। ई मन मोला दोनों डौकी डौका मारत रहिस हे। वो इच्छा मारिस, वो इच्छा मारिस हे, मुड़ी फूटे देखे दे, देख कतका खून निकलत। अबे जेल आए 4 दिन ही होए हे, फेर तब जेल हो जाबे था नहीं? हैं? मैं नहीं जानत जी, वही मन मोला फंसाए के कोशिश करत हे। तो यहाँ लड़ंगी ने पूरा बता तो मैं, तो वो जगह जगह पूरा है करत हे। मैं उसने नहीं करे जी, मोर बात की यकीन। भागो दी। करनी के मैं फल पाहूं। चल भाई, लता डॉक्टर खले रे, डॉक्टर खले रे। चला जी, चला जी। कतका खर्च होत रे माँ, हाँ भाई। कोन ला अब दोष लगाहूं। चा, चल। करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष लगाहूं।